सब्बो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज देखत, आज 2 दिन, 3 दिन होगे समथिंग, मौसम इतना आज ना बेईमान हे, इतना ठंडा ठंडा लागत हे। ए दे, हमर एती बेटू चिल्लात हवय। तो पता है, आज थोड़ा जल्दी घर आ गे रहें ना मैं, हाँ। तो आज एक ठो प्रिया के फरमाइश करे हवं कि मोला कुछ बना खिला करके, क्योंकि मौसम मस्त एकदम ठंडा है, हल्का हल्का बूंदाबांदी पानी होत हे। त प्रिया हे तो मोर लिए का का बनाथे देखत है, का बनाथस प्रिया, बता तो। भजिया। भजिया। भजिया बनाथे, भजिया अउ मिर्ची चटनी। ये दो, देखा लो, ये दो, प्रोसेस चालू है अभी बनाए के। तो चला आगे अपन ब्लॉग में बने रहा, बताथन भजिया कैसे लगत हे एकर हाथ के, हा मिठाथे कि नहीं मिठाथे, तेला बताबो। अब इते में मिर्ची के चटनी पीसत रहे संगवारी हो, चारू ला जिबरा जिबरा के, तो मोर मुंह ला देख। संगवारी हो, एती हमन के भजिया बने के प्रोसेस चालू हो चुके हे। मस्त गरम गरम भजिया खाबो मौसम देख के। अउ एती पता है का करत हे, मैं मूवी देखत हे तो ए जगह आराम से, फिर देखते देखते मस्त खाना है। कहत संगवारी हो, का बदमाशी ला पात हा त ना, जमीन उतरिहा कहत हे, अउ जमीन उतरे हे त रोवत हावय। चल रोक बताए गा, चल बेटा रोक बता तो। देखत कैसे देखत कैमरा ला। अउ ये देती, हाँ, हाँ, मस्त सुगंध आथे संगवारी हो, खाए ले मजा आ जाही अभी। लालच बुरी बला। त खाए पिए के लालच का बुरी बला, कैसे बेटा? जैसे बनही ना, फिर मैं दो पीस गप गप मार दिहा। वो भारी मौसम में पानी गिरत हे, 2 दिन से एकदम ठंडा, पूरा जात हे, का कहिया, पूरा जाड़, टाइट से पूरा ठंडा पैर हाथ हा, एकदम तरस निकल जात हे। अब एती देखा चालू है दे, कैसे तरह की चला। बदमाशी है का ना, पूरा बदमाशी है। एकदम बदमाश हो चुके हैं बहुत ज्यादा। सबको समझाए ला नहीं समझे संगवारी हो, का समझही अभी। ए, देखो एला। हाय बोलो। हाय, हाय। चलो। हेलो। हाय। चलो, नहीं बोलना तो नहीं बोलना, नहीं, नहीं बोलना ना। नहीं बोलो, नहीं, नहीं, नहीं। हाँ, नहीं, हाँ, नहीं। देखा। देखा संगवारी, हमर चारू नहीं बोलना भी सीख गे। कुछु कहिया ना, नहच कथे। हाँ, मतलब फिर भी नहीं। नक्कल। खाना खाएगी? नहीं। दूध पिएगी? नहीं। पापा के पास जाएगी? नहीं। नहीं। भजिया खाबे? नहीं खास? नहीं खाओ। गरमे गरम भजिया नहीं खास? नहीं खास? नहीं खास, बता तो। जय। जय कर दे, चल। हाँ। जय कर दे बेटा। जय। जय हो, जय। हाँ। वैसे संगवारी का के नया नया स्टेप वो सीखत हे, जय कहत हे, देखत हो तो। अभी तो जय, जय बोल दे बेटा। जय। जय। चल बोल। हाँ, जय। हाँ, ठीक, गुड, गुड। जय। वाओ। ओकर मम्मी ल टोंग के देखा, देखा संगवारी हो। एक ठो आदत सीखे हे, टोंग के देखे वाला। अउ देखा कैसे देखे ओकर मम्मी ल टोंग के। नहीं देखत हे अभी, कैमरा चालू करे हे तक। जय। जय। जय, जय। ब्याह हो जाथे, जय कर, कर। ये लो, पावर निकाल लो। हाँ, चल दे। ये दे भजिया एक घाना निकल गे हे, तुन कोती का कथे एला? एक घाना। कैसे कथे प्रिया? एक घाना। एक घाना। एक घाना ये दे निकल गे हे। ये दे सेकंड राउंड चलत हवय। अब बैठ के हम खाबो, ओकर बनत ला गरमे गरम काय मजा ही ना, मौसम के हिसाब से। गरमे गरम बनत जावा, खात जावा बस, अउ पेट ला भरत जावा। एक ठो मैं खात हूँ। ले तो खा के बता कैसे लगत हे। यम्मी, टेस्टी, स्वादिष्ट, प्यार के लिए, ये। चल दिखा दे, ये दे। ओ भाई साहब, भाई साहब। चलो। ले बेटा। खा लो दोनों बाप बेटी खा लो। देखना गरम है। देखो संगवारी, खाए बर नहीं खा, नहीं खा। फाइनली संगवारी हो, एदे मोर भजिया हा एक घना बन के आ गे हे। एदे हरी मिर्ची के चटनी, धनिया मिले हे अउ हल्का से नींबू छींचे हे प्रिया। अउ बनातेच हे ओदे। अउ हमर बेटा रानी एदे बदमाशी करे बर आ गे हे एदे। ये जगह, ओदे मत पकड़ बे बेटा, चल ले, गरम हे ना चारू। ये तो बदमाशी करे, देखा कैसे आ गिस हो। गरम हे, टच नहीं करत हे ना। हाँ, एकर पोंगी ल छाने करे बर। पोंगी खाई हे, चारू पोंगी खाथे, अउ मैं खात हँव तो भजिया गरमे गरम। देख कितना पीस निकाल देखा, दादा रे, दो पीस ना, बदमाश हे ना एकदम, खाए सका नहीं हो, गरम हवय ना। अउ देख मम्मी बनातेच हवय, तो चला संगवारी मैं खात हवँ, थोड़ा मजा लेत हवँ गरमे गरम के, ठीक है। लास्ट डाले हूँ एक बार भजिया ला, और चारू के पापा भी खात हे, और चारू भी खात हे साथ में। अब ना चारू को मैं ना छानिया अभी पोंगी, वो ना पोंगी ला पसंद करथे, खाथे पोंगी ला बहुत ज़्यादा। तो ओकर बाद पोंगी बनात संगवारी हो, देखो बाप बेटी मन मस्त मजा लेत हवय। अउ प्लेट ला देवा ना, मैं निकाल, हाँ, दो दो ठो प्लेट पकड़े हे तुमन। देखो ये दोनों प्लेट ला एमन रखे संगवारी हो। चलो तनिका मैं डाल दूँ संगवारी हो, ये पोंगी, नड्डा, पोंगी नड्डा। एला चारू खाही, इतना सारा रत नहीं खाए, दो चार ठो खाथे, ज़्यादा तो खिला नहीं ना संगवारी हो, काबर ये सब चीज़ में ओकर पेट दर्द करथे, ओकरे वजह से ज़्यादा नहीं खावे, एक दो ठो खाथे बस। तो अभी एकदम मौसम मस्त हे, एकदम साफ हे, हमन भजिया खा चुके हन संगवारी हो। तो अभी हमन एकदम मस्त छत में जात हन, रील्स वगैरह दो चार ठा बनाबो करके, तैयार वैयार होके, तैयार नहीं होए हन, बस ड्रेस चेंज करे हूँ और थोड़ा सा मेकअप वेकअप लगा ले संगवारी हो। चलो वापस चलते हैं और मैं टीवी तो बंद करत हूँ, फिर हम जाबो छत। संगवारी हो, एदे जात हन छत, तो एकदम पता है पानी पानी अभी गिरतेच हे, पानी बंदेच नहीं होते, कतको के टाइप की गिरत हे, 2-3 दिन हो गे संगवारी हो, पानी बंद नहीं होते, धान वान सब खराब हो जात हे। चलो दिखात हूँ ऊपर जाके मौसम के नज़ारा आप मन ला। ओ मम्मी, आ चल। देखो संगवारी हो, एदे, वो एकदम धुआं धुआं टाइप के हो गे हे, एकदम धुंधला बरसत हवय शाम के, मतलब शाम नहीं होए हे, लगभग अभी 4 बजे से, और रोड मन होती के रोड दिखत नहीं है एको छत में। और आए हन हम छत, और कपड़ा वपड़ा अभी 2-4 दिन हो गे सूखबे नहीं करत संगवारी हो। पंखा में आज सुखाए लगही, 2 दिन के कपड़ा उसने आधा अधूरा सुखाए हवय। आप मन के साइड पानी गिरत हे कि नहीं संगवारी हो, कमेंट करके बताहा। हमार साइड तो मस्त झमाझम वाला, अउ एकदम ठंड बहुत ज़्यादा लगत हे। अउ चारू का कहत हे, बुलात हे। क्या बोल रही है चारू? क्या बोल रही है बच्चा? क्या बोल रही है? तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। हाँ, देखो, मुँह ले इसने देखते हैं, टोंग टोंग के, बाप रे, था। अउ नहीं उतर, देख तो, ये एकदम कच्चा है भैया, तो ड्रेस गंदा हो जाए, तो स्वेटर सुखात नहीं है, सब स्वेटर कच्चा है, नहीं बैठते हैं। बैठ, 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 ए, मैं भी बैठूँ, बैठ। चलो। वो देख तो पिकाचू, पिकाचू।